अभी तक मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कर दे और नोटिफिकेशन बेल को प्रेस कर दे। अमित का भैया धान काट के कहाँ जाला? घरे जाला। बक बुड़बक हालर में न जाला रे। हम भी पागल तुम भी पागल हम भी पागल। भैया का रे? मुखियावा हमारा से खाली काहे बाजेला? ए अमित तू जानत नहीं खे मुखियावा के दिमागवा में खाली चम्मच कलछुल भरल बा। जैसे चम्मच बाजेला कटोरी पलट ले आ कलछुल बाजेला तसली कराई ले, यही से मुखियावा बाजेला तोरा ले। पागल तुम भी पागल। अमित का भैया कौन ऐसन शोरूम बा कि ओकरा में एगो इंसान बैठेला? मोदी जी के बा ना तो नीतीश चाचा के शोरूम बा। बक बुड़बक तू बतावो। ऊ शोरूम हगे वाला। पागल तुम भी पागल। ये चाचा का रे? हमार बड़ी मन करता गोभी का सब्जी खाए के हो। अच्छा अबे रुक लगाव तनी कलानी सुरेंद्र भैया तर फोन, उनकर बहुत बड़का सब्जी के दुकान ह। हेलो हेलो सुरेंद्र भैया प्रणाम। प्रणाम भैया। अरे गोभी का किलो बा? गोभी भैया 80 रुपया किलो बा। अच्छा ठीक बा। ए अंशुमान का हो चाचा? अपना मन पर ताला लगा के रख। अबे गोभी 80 रुपया किलो बा, जहिया 80 रुपया पसेरी होई तो गोभी खाइल जा। पागल तुम भी पागल। अमित का भैया ट्रैक्टर का टाली जब गचकी में पड़केला तो ड्राइवर पीछे काहे ताकेला? ड्राइवर ऐसे ताकेला कि पीछे से हमार टाली आवत ताकि नइखे आवत। पागल तुम भी पागल। अमित का भैया भगवान इतना सुघर दुनिया बनौले बान, ठीके कैले बान, बाकी आदमी के दिमाग में काहे खाली कोयला भरले बान कि वो आदमी दूसरा के देख के वो आदमी के दिमाग में जलत। पागल तुम भी पागल। हेलो अमिताभ सुननी हो गांव में लाइन आइल बा, हमार मोबाइल चार्ज नहीं के, हमारा व्हाट्सएप पर लाइन भेजू, हमार मोबाइल चार्ज जल्दी भेज पंचायत का चुगलखोर मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद पंचायत का मुखिया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। खई हपी सट के वोट मैया हाथ के। पागल तुम भी पागल। ए चाचा हम अबे खाना खा के आवत तनी तनी देखो ता हमारे पेटवा में खानावा गइल बा कि नइखे गइल। बक बुड़बक तोर पेटवा खानावा अल्ट्रासाउंड से न लौकी रे। पागल तुम भी पागल। अंशुमान का चाचा? मुर्गा खात समय आदमी केकर इंतजार करे न? चाचा मुर्गा खात समय आदमी पानी का इंतजार करे ना। बक बुड़बक आदमी दारू के नहीं इंतजार करना रे। पागल तुम भी पागल। का हो चाचा कहाँ जाता लो? जा तनी कपड़ा सिवावे लखंदर के हैं अहिवास, हमार काल तिलकहरू आए वाला बा न। बाय मर दी चाचा, तू तो बूढ़ हो गिलो, हम नहीं बनी हमार बियाह। पागल तुम भी पागल। अंशुमान का चाचा? एगो आलू रोपाला तो हतना आलू कहाँ ले आवेला? ए चाचा तू नहीं खा जाना ती आलू पुरनका जमाना के आदमी हई, एक 2 दर्जन लड़का पैदा करेला। पागल तुम भी पागल। हे चाचा हमारा पास मोबाइल का कमी नहीं थे, हम रोज एगो मोबाइल फोड़ीला। मोबाइल रोज फोड़ेले तनी फोड़ के दिखाव तो। हम भी पागल तुम भी पागल।